हम रहतनी अपना बाबूजी के घर में, हमार बाबूजी रहले बाबा के घर में, हमार बाबा रहले दादा के घर में, हमार दादा रहले परदादा के घर में, और परदादा अंग्रेज के देहल मकान में रहत रहे। तो मतलब सब लोग देहल में बा। और हमरा के हमार घर वाला कहता कि बउआ आईपीएस बन जो, लंड बन जाई। जब 100 नंबर में 30 नंबर लिया देला पर आईपीएस के नौकरी मिलत रहे। अब परदादा दादा सब जना एकदम फाँकी मरलक, एकदम ऐसबाजी के नौकरी कैलस, एकदम बैठी लो खटिया पर खाई लो चना आ हो गिलो छोहरा। साला जब 100 में नंबर 99 नंबर लियावे के बाद तो हम बन जाई आईपीएस। झाट खाती आईपीएस बनी, जैसे हमार पूरा खानदान ऐस करते आई, एकदम चौकी पर बैठल खटिया पर बैठल चना खा के एकदम मकई हकलस, वैसे ही हम हक के मरब। हमारा आवे वाला समय देखी, जब तू लोग आईपीएस बन कर रहता लो तो हमरो तनी मनी छूट मिली, हमहू मेहनत करती। जब तू लोग फाँकी मरल तो हम झाट खाती आईपीएस